বন্ধু আজ আমরা এই ভিডিওতে রুদ্রজামল তন্ত্রে উল্লেখিত মা লক্ষ্মী স্তোত্র মন্ত্র নিয়ে আলোচনা করব এটি একটি অতি প্রাচীন সিদ্ধ মন্ত্র এই মন্ত্রের সঠিক প্রয়োগের মাধ্যমে আর্থিক অবস্থার ও ব্যবসায়ের উন্নতি ঘটানো সম্ভব কারণ এই মন্ত্র অতি শক্তিশালী ও দ্রুত ফলদায়ী যিনি মন্ত্রটি কোনো বৃহস্পতিবার বা শুক্রবার থেকে শুরু করে টানা এগারো দিন জপ করবেন বা শ্রবণ করবেন তার কোনো দিন অর্থের অভাব হবে না আর যে ব্যক্তি এই ধনদা লক্ষ্মী কবজ ধারণ করে এই মন্ত্র টানা একচল্লিশ দিন জপ করবেন সেই ব্যক্তি কুবেরের মতন ধনাঢ্য ব্যক্তিতে পরিণত হবেন আসুন আমরা এখন এই শক্তিশালী সিদ্ধ ধনদা লক্ষী স্তত্র মন্ত্র শ্রবণ করি ওম ধন দে ধন পে দেবী দানু শীলে দয়া করে त्वं प्रसीदो महिशानी यदर्थम प्रार्थयाम ইহম ধরাম রূপীয়ে পুন্নী ধনদ পূজিতে शूधनं धार्मिकं देहि यजमानायो सत्वरं रम्मे रुद्रो प्रिये पर्णे रमारूपेरतिप्रिये शिखासख्यो मनोमूर्ते प्रसीदो प्रणते मयि आरुक्तो चरणाम्भोजे सिद्धि सर्वार्तुदायिनी दिव्यम्बरोधरे दिव्ये दिव्यो मल्लानुशोभिते समस्थो गुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते मुखे नीले नीलनीरदलोचने चञ्चरीकोचमुचारु श्रीहारोकूटिलालके दिव्ये दिव्यो बरे श्रीदे कलो कण्ठोरवामृते हासाबलोकनैर्दिव्यैर्भक्ता चिन्तापहारके रूपलावण्यतारुण्य कारुण्य गुणभजने कानतो कङ्कनो मञ्जिरे रोषलीलाकरम्बुजे रुद्रो व्यक्तो महषत्वो धर्माधारे धरालय प्रयच्छो यजमानाय धनं धर्मे कुसाधनं मातुस्व्यम्ब्यविलम्बेन ददस्वो जगदम्बिके कृपाब्धे करुणागारे प्रार्थये चासु सिद्धये वसुधे वसुधारूपे बोसुवासवन्दिते प्रार्थिने च धनं देहि बरुदे बरुदा भवो ब्रह्मणा ब्रह्मणेः पूज्या त्वया च शङ्करो यथा श्रीकरे शङ्करे श्रीधे प्रसीदो मयि किङ्करे स्तोत्रम् दारिद्रो कष्टार्थो शमनं प्रदम् पार्वतीश प्रसादेन सुरेशो किङ्करे स्थितम् मह्यम् प्रयच्छो मातस्तम् त्वमहं शरणं गताः इति श्रीधनुदालक्ष्मीस्तोत्रो सम्पूर्णम्